हेलो। कौन कौन का का लेगे हे? मेरे को चेक इन करने दो, चेक इन। हैं? मोला त पढ़े बर आथे त लिखे बर नइ आय, नहीं लिखे बर आथे त पढ़े बर नइ आय, त मैं कतेकन ला चेक इन करूं? अंदाजी बतान दे। धरमोतिन बाई, 1.5 रुपया के भांटा खुला। कुमारी चा, चा, चा। बसंती, 3 रुपया के तिली लाड़ू। अये मुनी। या, हाय, हाय। ये दई। मार डाला रे। कइसे मुनी? आ? दिन के दिन अब्बड़ स्मार्ट दिखथस। काय हे? बने बने चिकन चिकन खवई पियई चलत हे ना। अब कइसे मुनी? दिन के दिन तो पेट ह कइसन बाढ़ गे हे। हाँ, त तुमन ला इतना दिखथे, इतना नइ दिखे? सुने तस मुनी, मैं तो कहीं थोला फिदा हूँ। का में? मैं तो नानचुन मेसा म फिदा हूँ यार। अइसे? हाँ। वो का हे, नया डिजाइन के पुराना कटिंग करवाहूँ ना। अइसे? का? संभाल ले बात। हाँ। चल नाम बता। तुम्हारा क्या नाम है? रानी। भर्र रे पानी। भरा गे पानी। यही पाय के पातर पातर चढ़ाथे जवानी। अइसे? लिखन दे। रा में छोटे उ के मात्रा, रानी। का लेबे? 1 किलो फली तेल। 1 किलो फली तेल। 2 किलो रहर दाल। 2 लीटर रहर दाल। 3 किलो आटा। तीन पैली भांटा। 4 किलो शक्कर। 4 किलो टक्कर। 5 किलो चाय पत्ती दी। 5 किलो चाय पत्ती। कइसे? काई? 4 किलो शक्कर में 5 किलो चाय पत्ती ल डारबे, मरबे, मांजबे। अई, हमर घर सगा भैया ही। का सगा? अई, मोला देखे बर आवत ही। अरे, तोर बिहाव नइ होय? हाँ, हाँ। अउ लोग लइका? त कहीं लगथे नइ लगे? सही में नइ होय? त तो दिखत नइ हे। अरे हाँ, नंबर प्लेट नइ आहे काथे। त ते कहाँ रथस? राजनांदगांव। कते चौक? बाजार चौक। गली नंबर? 15। Plot number? 111। टूरी सच ले बताथे, मोबाइल नंबर घलो बता दी। अउ का लेबे हो? मोला ना मुनी। हाँ? मोला ना। हाँ? 13 अंडा दे। सेठ जी, सेठ जी। का हो मर्दवा मुनीम जी? अरे, हमरा दुकनवा मा टूरी आई हे, टूरी। मारो दुकनवा मा? टूरी आई हे। ए टूरी का होत रही हो? हैं? ए टूरी का होत रही हे? हाँ बेटवा। हैं, टूरी नइ जाने? कइसे बता? हाँ, मोटियारी टूरी आई हे। अरे मर्दवा मुनीम जी। ओए। ए मोटियारी टूरी का होत रही हे? का होत रही हो? ये कहीं ला नइ जाने ले, पूजो रे साले ला रे। ओ मुनीम बेटवा। चलो इधर आइयो। क्या? ए पूजो का होत रही हो? आरती पूजा, आरती पूजा। स्वागत होत रही हो। आप कहाँ के रहने वाले हो? अरे मर्दवा मुनीम जी, हम तो उत्तर प्रदेशिया है। तभी तो छत्तीसगढ़ी भाषा नहीं समझ पा रहे हो, तेल लगा के। तुम्हारो को तनिक समझा समझा के बताई दियो। अब मैं मला हाँ बेटवा। कइसे बता, कइसे बता? हाँ, ये देखाथों। ये बैठे हैं, इनको क्या बोलते हैं? मुनीम बेटवा। हाँ। जा देखत हनी हो। हाँ। हमार देशवा मा छोकरा बोलत हे। छोकरा? हाँ बेटवा। और इनको क्या बोलते हैं? नौजवान छोकरिया बोलत हनी हो। हाँ, दुकानवा में नौजवान छोकरिया आई है। थारो को काय मांगत हनी हो? अरे, वो छोकरिया तो 13 अंडा मांग रही है सेठ जी। तो निकाल कर दे दियो ना बेटवा, निकाल कर दे दियो। तो दुकान में उतना नहीं है तो मैं कहाँ से दूँ? अरे मर्दवा मुनीम जी। हाँ? मारो को ये बताई दियो। क्या? मनो दुकानवा मा अंडा कितनो है? बहुत सारे थे, खत्म हो गया, मात्र 11 बाकी अभी। तो का घबरात हनी हो? हाँ। अरे थारो पास में दो अंडा है बेवकूफ, निकाल कर दे दियो। हो 11, 12, ये 13। ये हुई ना बात। हाँ, तो कहाँ के? छोटी छोटी बातों को पूछत है बेटवा। रानी, ये लो। ये दो। अब कहाँ मिलेंगे? क्या खाएंगी? गुपचुप। चुप्पे चुप। चुप्पे चुप। Bye. Bye. I love you. Same to you. वाह, दिल झार लग गे। ओ मुनीम बेटवा। हाँ? ओ मुनीम बेटवा। ए छोकरिया कहाँ से आवत हनी हो? ये एक कोचेरा से आई है। बहुत अच्छा अच्छा मीठी मीठी बोलत हे नी बेटवा। आधा दुकान तो वही अकेली खाली कर डाली। क्या? हाँ? तो आज का दिन दुकान बंद कर दियो। और कल सुबह दुकान खोलेंगे। तेल लगाई के मुनीम। चलो चलते हैं। चलियो बेटवा। पिंजरा ले बोले मैना। सुन ले ना मोर पैना। जिनगी के नइये रे ठिकाना, तहीं बता ना, कहाँ ले आना, कहाँ जाना। तहीं बता ना, कहाँ ले आना, कहाँ जाना। पिंजरा ले बोले मैना। सुन ले ना मोर पैना। पिंजरा ले बोले मैना। सुन ले ना मोर पैना। जिनगी के नइये रे ठिकाना, तहीं बता ना, कहाँ ले आना, कहाँ जाना। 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 चंदा, ए नोनी चंदा। का होगे भैया? चंदा, हाँ गा। तोर भैया के ना रायपुर शहर ले चिट्ठी आहे नोनी। मोर भैया चिट्ठी भेजे हवे गा? हाँ नोनी, हाँ। एला ना ते पढ़ के अपन भाभी माँ ला सुना देबे नोनी। ले भैया, अब्बड़ दिन में आस गा, चाय बनाथों, चाय ला पीबे त चले जाबे गा। नहीं चंदा, मोला घर में अब्बड़ काम हे नोनी, एक आध दिन आहूँ ना त चाय पी लूँ नोनी। ले ठीक हे भाई। माँ। हाँ नोनी। चिट्ठी आहे माँ, रायपुर शहर ले भैया भेजे कथे गा। बेटी। हाँ माँ। मैं तो पढ़े लिखे नइ हँव बेटी, ये चिट्ठी में का लिखा हे, तेला पढ़ के बता देते बेटी। लिखाय हवे या, रायपुर के विश्वविद्यालय में प्रथम श्रेणी से पास होगे अउ साथ में मिलिट्री फोर्स के फॉर्म डाले रहिसे, वो सक्सेस होगे हवे। अउ साथ में 50,000 रुपया के बात ला लिखे हवे माँ। बेटी, 50,000 पइसा के बात ला लिखे कथस बेटी, ते तो मोर हाल ला जानत हस बेटी, हाल कमात हन अउ हाल खात हन, हम अतेक अतेक पइसा कहाँ ले लाबो नोनी? मैं गाँव डाहर सहेली मन सन घूमे ला गे रहेंव या। हाँ बेटा। त ओमन बतात रहिस हवे या। का बतात रहिस? हमर गाँव में उत्तर प्रदेश ले एक झन सेठ हवे, ते हमर असन गरीबिन मन ला ब्याज में पइसा देथे कहिके माँ। मैं तो कथों माँ, ओ सेठ करा चल देतेस, अउ ब्याज में 50,000 रुपया ला मांग के ला लेतेस कथों माँ। बेटी। हाँ माँ। ते कहत हस ते सही बात हे बेटी। मोर बेटा के सपना ला पूरा करे बर ओ सेठ कर पइसा बर मैं जरूर जाहूँ नोनी। जल्दी जा भौजी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा होगे सुन्ना ना। ये पाना के बिना ना। डारा होगे सुन्ना ना। ये पाना के बिना ना। ये डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ला छोड़ के पाना ला खाबो, मिलके माई पीला जी। अइसे अंते तंते होगे का जी? अरे अभी मैं सेठ नइ हे, तुमला जइसन सामान लेना हे तइसन सामान लेके जाव, फोकट में उधारी। अब चले आना। अबे चिलका सेठ के दुकान में। अब चले आना। अबे रिचका सेठ के दुकान में। अब आधा रात। अउ जे मन सब खसर मसर होगे। अब ओकरा बाद अउ चले आना। हम आवत आनी हो, आत है मरदवा मैडम जी, आवत आनी बेटा। अब ये चिचका से। नमस्कार सेठ जी, नमस्कार। नमस्कार बेटवा, नमस्कार, नमस्कार नहीं। रउआ किधर से आवत बाड़ू हो? हम इधर से आवत आनी हो। अच्छा, अच्छा। अरे मरदवा मैडम जी। हाँ। आज तो बड़ी खुशी के साथ हम हाँ। निकलना चटगावत रही हो। अरे गांव में खुशी के माहौल जो बनाए तेल लगा के। मौनी बेटवा। हाँ। लेकिन हमका समझ ना आवत आनी हो। क्या? मन को देख कर का है तो चचका का होत रही है। हाँ बचवा। अब नहीं समझे? नहीं। हाँ बछवा। बने होइस दादा, ये चेचका नहीं समझिस ते, नहीं ते चेचका तो मोला पेचका कर देतिस। अब आए बाएं जैसने बात हो तैसने कहि देथों। अरे हम तो आपका प्रशंसा कर रहे थे जी। का सो बेटवा? चली आना चेचका सेठ के दुकान में। अच्छा। यानी कि चली आना लखपति सेठ के दुकान में। चेचका मने लखपति। अइयो। हाँ। मने बेटवा। ओए। थारो गांव वाले बहुत समझदार है बोले। कैसे? हमार जैसा लखपति को चेचका कहवत आनी हो। तेल लगा के। ओ बेटवा। हाँ? तो ये करोड़पति को का बोलत आनी हो? हैं? हाँ बेटवा, करोड़पति को का बोलत है? हाँ, हाँ। हमार को तनी समझा के बताई दियो। कैसे ये मोला फंसाही का जी? अरे करोड़पति ल करोड़ेपति कही का, दूसरा पति थोड़ी कहि दिही। पर ये बने ढंग के लखपति बने नहीं है, अब करोड़पति के सपना देखत हे। तो जल्दी करोड़पति बनना है तो दो नंबर के धंधा कर। और दो नंबर के धंधा करना मतलब चोरी करना। चोट्टा सेठ कहि देहूं का? कहि देथों ना, ये समझे रमझे करिया अक्सर भैंस बराबर, जैसने कबे तैसने बने। अरे चोट्टा सेठ मतलब करोड़पति होत है। मनी बेटवा, हमार को भी चोट्टा सेठ बनाई दियो। क्या आप चोट्टा बनोगे? अरे कब तक आसो चेचका बने रही है? अरे जब आपका बनने का तमन्ना है ना सेठ जी, तो हम जरूर पूरा करेंगे तेल लगा के। मनी बेटवा, ओए। मारो को कहीं बीच में धोखा तो ना दियो? ना, ना, ना। अरे जब हम किसी को वादा करता हूँ, अच्छा। तो वादा पूरा होए बगैर पीछू नहीं हटता तेल लगा के। तो बराबर इंतजार करियो बेटवा। और आप अंदर में बैठो। तेल लगा के मुनी। मुनीम भैया, ए मुनीम भैया। वाह, ते कोन अस वो? मुनीम भैया। हाँ। मैं गांव के गरीबिन गंगा मुनीम भैया। गांव के गंगा? हाँ मुनीम भैया। त ते कहाँ जात हस गंगा? सेठ हवे का मुनीम भैया? सेठ से मोला काम हे मुनीम भैया। हवे ना, हवे ना। सेठ जी। का हो रजुआ? अरे दुकनवा मा गंगा आइल बा। मन दुकनवा मा? गंगा। गंगा पधार गयो नी। मारो किस्मत के दरवाजा खुल गयो बेटवा। कैसे? मुनीम जी। हाँ। अरे भागीरथी की तरह हमार को तारने के लिए आए होगी बेटवा। अब पता नहीं सेठ जी तारने आई के दोनों झन ला मारने, लेकिन किंतु परंतु गंगा पधार गयो बेटवा। हाँ। बड़ी प्यार से अंदर लइयो। चल, तोला सेठ भीतरी में बलात हे। ठीक है मुनीम भैया। आ गई गंगा। गंगा बेटवा, गंगा। पाँव परत हों सेठ जी। अरे खुश रहियो गंगा, खुश रहियो। अरे ओ गंगा, बहुत दिनों के बाद में हमार जैसन सेठ को याद करके आयो है, का काम लेकर आई हो गंगा? सेठ जी, हमला 50,000 रुपये की जरूरत है सेठ जी। हम 50,000 रुपया बर आए हन सेठ जी। मिल जइहैं गंगा, मिल जइहैं, घबराने की बात नहीं। पर बात असो है गंगा, आज की दुनिया बदल गयो है, जहाँ देखा तहाँ बेईमानी, बेईमानी, ईमानदारी का कुछ कीमत नहीं। तू तो जानत है, सोना चांदी लेकर आए हो कि नहीं? सेठ जी, हम तो सोना कब के देखेन ते सुरता नहीं है सेठ जी, न सोना है न चांदी, हम खाली हाथ हन सेठ जी। ए गंगा, जब थारो पास मा सोना चांदी कछु नाही, हमार रुपया तो दे ना पइहैं, हम तो रुपया ना दइहैं। सेठ जी, हम आपके आगे पाँव परत हन सेठ जी, हमला 50,000 रुपया दे देते सेठ जी। ए गंगा, अरे हम तो जौहरी है गंगा, सोन देखा ही बता देवत रही है कि सोन असली है कि नकली। अरे हमरे दादा परदादा हमार को मरते वक्त बता गयो है, अरे बेटवा, 10,000 की सोना चांदी लाएगा, जाए बदले में 5,000 रुपए दे दियो। अरे थारो पास में कछु नाही, हम तो 1 रुपया ना दइहैं। ओ मेरे बेटवा, ए गंगा को तनिक अच्छा से समझाई दियो। हाँ? और तनिक घर भेज दियो। हाँ? और रुपया के लिए आ गयो है। हाँ। वो भी खाली हाथ बेटवा। कुछ भी नहीं लाई है? अरे कछु नाही हो। तोला कतेक पैसा होना गंगा? मुनीम भैया। हाँ। मोला 50,000 रुपया के जरूरत है मुनीम भैया। अतिक पैसा ल ते कैसे करबे गंगा? मुनीम भैया। हाँ। मोर देवर पढ़े बर रायपुर शहर गे हवे मुनीम भैया। अच्छा। उहाँ ले ओकर चिट्ठी आही, ओकर नौकरी के ऑर्डर आ गे हे। ओला 50,000 रुपया के जरूरत है मुनीम भैया। अच्छा, अच्छा, तब तो तुम्हारे जीवन के सवाल है। हाँ मुनीम भैया। पर ये चेचका तो तोला पैसा देने वाला नहीं है। नहीं है मुनीम भैया। ये जमाना ही वोसने गंगा, बड़े मन के सगा बड़े मन होथे, गरीब मन के कोई पूछे नहीं करे। पर मोर राहत ले ते चिंता मत कर, ते सेठ मेर जाके बोल कि देख सेठ जी, एक महीना के अंदर में हम पैसा नहीं बटाल सकबो, तो तुम्हार का नौकर लग के पैसा सकबो का? पैसा के मिलत हे तो कहि दे गंगा। ठीक है मुनीम भैया। जा, तोला पैसा मिल जाही। सेठ जी। का हो गंगा, अरे न जाने मैंने थारो को कितने बार समझा गयो, फिर भी चला आए। ओ भी सर ऊंचा करके। अरे तनो को शरम नहीं आवत आनी का? तोरे दादा परदादा ने रुपया रखो है, हिला के बताई है। गंगा, अरे हम कोनो सत्यवादी हरिश्चंद्र राजा नाही, सारी दौलत तो दान कर दई है। भिखारन कहीं का। सेठ जी, अगर हम आपके पैसा ला एक महीना के अंदर में नहीं दे सकबो सेठ जी, आगे आगे का होत रही हैं? ते हम आपके यहाँ नौकर लग के पैसा ला छोड़ देबो सेठ जी। ए गंगा, थारो घर में आदमी कितनो है? मोर एक झन ननद हे सेठ जी। वो भी काम करी है ना? हाँ सेठ जी। तो यही बातों को पहले से काहे को न बता गयो? अभी तक तो रुपये लेकर चली गई होती। ओ मनी बेटवा। ओए। इधर आइयो। हैं? ए गंगा कहवत आनी हो। एक महीने के अंदर में रुपया ना दियो सेठ जी। तो? फिर दोनों नौकर लगेंगे बेटवा तेल लगाई के। क्या? एक महीना के अंदर में ये गंगा पैसा नहीं पटाएगी तो दोनों झन नौकर लगेंगे? तेल लगा के मुनीम, रुपया दे दियो बेटवा। साथ में खाता बही जरूर लिखियो। उसने लिखूं, एक महीना के अंदर में वो गंगा पैसा नहीं पटाएगी तो हम दोनों नौकर लगेंगे। तेल लगा के मुनीम, रुपया दे दियो बेटवा। हैं? कैसे ये भूलन कांदा त नी खा डरे होही? ये गाँव में पूछ देते है ना? सेठ जी, सेठ जी। का हो बेटवा? एक महीना के अंदर में वो गंगा पैसा नहीं पटाएगी तो सचमुच में हम दोनों नौकर लगेंगे। तेल लगा के। अबे ससुरवा की नाती, हरामखोर बुड़बकिया, हम तोरो को कितना बार समझाई हैं, एक महीने के अंदर में रुपया ना दियो तो दोनों नौकर लगेंगे तेल लगा के। छोटी छोटी बातों को पूछत है बेटा, रुपया दे दियो तेल लगा के। मारो, अब तोला लगे चला भाई, तब मैं लगाथों तेल लगा के। तोर का नाम है? गंगा। गंगा के नाम है, लिखन दे। गा में वो के मात्रा गंगा। एक महीना के अंदर में पैसा नहीं पटाई तो सेठ तो कहतेच हे घेरी बेरी, सेठ और मुनीम, हम तुम्हारे यहाँ दोनों झन नौकर लगेंगे। ओतरो में पातर पातर तेल लगा के। ये दे, ये दे, हम दस्तखत कर दे गंगा। मुनीम भैया। हाँ। मैं तो पढ़े लिखे नहीं हूँ मुनीम भैया। नहीं पढ़े हो? मोला दस्तखत करे नहीं आय मुनीम भैया। कोनो बात नहीं है, दे अंगूठा। हाँ, ऐसे, अबे ले पैसा, ये पैसा ला बने अचरा में गठिया के ले, तुम्हर जीवन के सवाल है गंगा, बने लुका के ले। मुनीम भैया। हाँ। हमर असन गरीबी ला देख के अतेक पैसा देवा हो मुनीम भैया। हाँ। बहुत बहुत धन्यवाद मुनीम भैया। मोर धन्यवाद काबर करथस गंगा? करना है तू चेचका के कर हुई है, दे तेल लगा। ए गंगा। हाँ सेठ जी। हमारे यहाँ से तनिक रुपया तो ले जा रही हो, लेकिन मारो एक बात को बहुत अच्छी तरह से समझियो गंगा। क्या बात है सेठ जी? ये पूरा 50,000 रुपया ब्याज सहित एक महीने के अंदर में जरूर पटाई दियो। ठीक है सेठ जी। लेकिन जाने के बाद में हमार को मत भूलियो। नहीं भूलन सेठ जी। बड़ी प्यार से जाइयो। ठीक है सेठ जी। वाह, इला का हो गे? का मिल गे तोला? मुनीम बेटवा। हाँ। ए गंगा असो लागत आनी हो। कसो? जासो दलदल के बीच में कमल खिलाए हो मुनीम। देख, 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 अब तोर नियत डोलत हे। तुम कुछ भी कहो मुनीम, वो गंगा विधवा होकर बहुत बढ़िया है बेटवा। अरे उसको क्या देखते हो, देखना है तो इसको देखो। हाँ। थारो को तो लिखना तो आवत आनी हो। तोला पढ़े से बताथे। अभी पढ़ के बतावत हैं। चल जल्दी पढ़। लाइयो बेटवा। जैसने बोले है तो उसने लिखा हूँ। मैं गरीबिन गंगा बाई एक महीना के अंदर में रुपया ना दियो तो। हाँ। सेठ हो मुनीम। अंजोर में जाके पढ़। हम तुम्हरे यहाँ नौकर लगेंगे, पातर पातर तेल लगाई के। का रे ससुरवा के नाती, मारो जैसा इतना बड़ा सेठ दीनदयाल को और गरीबी का नौकर लगेगा हराम। तो तू नियत के है काजी, एक महीना के अंदर में वो गंगा पैसा नहीं पटाएगी रे, तो हम दोनों नौकर लगेंगे, तेल लगा के निकेगा। तो क्या बोली? किस नहीं जी? हम कटोरा लेकर गलियों में जइहैं, भीख मंगिहैं, अल्लाह के नाम पे कछु दे दे बाबा, मालिक के नाम पे कछु दे दे बाबा। अभी चिल्लर नहीं है बिटवा। भिखारी। आला हम नहीं मुनीम। हाँ। गंगा बेटवा, गंगा। गंगा। खाता बही सुधार के लिखी। मरब। कतिक गुना के लिख डरे हंव त बतावत हस। एक तो मोला लिखे ब आथे, पढ़े ब नइ आय, त मैं कतेक ला सुधारों? तेकर ले मरे, कोन सुधारे? अउ लिख देथों, मेरा नाम है मुनीम जी श्रीमती पी के घोंडे। हटा। ये लो। लाइयो बेटवा। अरे मुनीम बेटवा। हाँ। मैंने थारे को तो 50,000 रुपए देना कहा था बचवा। तब उतरी दिया हूँ था। क्या? हाँ। तन्ने बहुत बड़ी कमाल कियो है मुनीम। हाँ। खाता बही में तो 5 लाख रुपए लिख गयो है। अर्र, धोखा, दिखा काटूंगा। नहीं बेटवा, गंगा तो क्या मुनीम, उसके दादा परदादा भी हमारे पैसे नहीं चुका पाएंगे। और सारी जिंदगी भर म्हारो यहाँ नौकरानी की काम करना पड़ेगी बेटवा। अब आम तो आम, गुठली के दाम भी मिलेगा। चलो अब सुरेगांव चलते हैं। खूब दारू पियेंगे बेटवा, और साथ में मुर्गा अंडा भी खाएंगे। तेल लगा लगा के मुनीम। चलो चलते हैं। चलिए बेटवा। हो गो गो गो, हो गो गो गो, हो, हो, हो गो गो गो, हो गो गो गो, हो, हो। गुजरने वाली गवाह बता, मेरा इतना काम करेगी क्या? गुजरने वाली गवाह बता, मेरा इतना काम करेगी क्या? मेरे गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम दे। वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी माँ बीमार। मेरी माँ के पैरों को छू के दे, उसे उसके बेटे का नाम दे।